नारी नरों री खोण है, नारी नरों री खोण है। अरे। मत जाणो नरग रा कुआ। कुआ। नारी री निंदरा करे रे वे जगत में मुआ। मुआ। नारी में नर नीपसे। जय हो। हे भाई। जय हो। नारी में नर नीपसे। नीपसे। केड़ा? केड़ा? ध्रुव प्रहलाद रे जेड़ा। जेड़ा। और नारी री निंद्रा करे वे संत केवीजे केड़ा? केड़ा। जय हो। बात उण समय री। अरे। कि त्रेता युग में जय हो। भगवान श्री राम, अरे। सीता जी, खमा। लक्ष्मण जी, अरे। 14 वर्ष रो वनवास भुगतियो, अरे। और 14 वर्ष रे बाद खमा। रावण नो कुल नाश कर दियो। अरे, अरे। फिर 14 वर्ष हूँ अयोध्या नगरी में आया। अरे। दीपावली री रात है। अरे। पूरी अयोध्या में खुशी मनाई है। मनाई। जगह जगह घी रा दीपक जलाया। जलाया। और भगवान श्री राम और सीता जी खमा। आपरे शयन कक्ष में आराम कीधो। अरे। और प्रभात रा 4 बजिया। अरे। माता सीता जी जागा। अरे। और भगवान राम ने कियो कि हे भगवान, अरे। आप यदि आज्ञा दियो खमा। तो थोरा माता जी हाँ। और मारा सासू जी खमा। उणों रे मैं पगे लागे ने आवों। क्योंकि 14 वर्ष थी ओपे घरे आया हूँ। अरे, अरे। ओपरे मारवाड़ में तो आज ही देखो रिवाज है नी, वीदणी कदी पीर जाए जरे हाऊ जी रे पगे लागे। लागे। लागे कि नी लागे? हाँ। लागो भाइयों। धन्यवाद है, लागजो हो। जय हो। जो थोरे कोई लागी। हाँ। अने थे नी लागा तो पछे थोरे ही। जय हो। ओपरा ये संस्कृति बनाई नी, ऋषि मुनिये बनाई, आ कोई मैं थोड़ी बनाई है। ये आजकल पढ़ी लिखी बाइयां पगे नी लागे, देखजो अळगाऊं हाऊ ने के धोक दो, अरे। धोक दो। हाऊ के कटे धके जाती देजे। अरे, अरे, जय हो। तो भगवान राम कियो रे सीता, अरे। बढ़िया बात है जय हो। कि आप मारा माता जी रे पग वंदन करीने आवो। खमा। लेकिन मारे तीन माँ है। हाँ। कौशल्या, अरे। कैकई, अरे। और सुमित्रा। सुमित्रा। थे हेंगों पहली कई माँ रे पगे लागोला? अरे। तो सीता जी बोलिया खमा। कि हे भगवान, अरे। सबती पहला मैं उण माँ रे पगे लागूला, अरे। जणे माँ हाँ। ओपोने 14 वर्ष रो वनवास दियो, अरे। पण माता कैकई रे पगे लागूला। आ बात कोई कह सके कि माँ कोई 14 वर्ष रो बीदणी ने वनवास दिए और वा बीदणी हेंगों पहली पगे वणने लागे, वणने मनख सतियों के, वणोरी लोक दुनिया में पूजा वे है भाई। खमा। ये माथे घासते न सोटे न बळे, कमरों में बळे न अणोरी पूजा नी वे हो। अरे, अरे। ये सतियों नी, डाकणियों है। अरे, अरे। तो सीता जी जय हो। प्रभात रो समय अरे। और माता कैकई रा महल में पुगा। अरे। और माता कैकई और सीता जी बातों करे। अरे। और थे बातों बंद कर और इण भजन ने सुणजो, ताकि आपरी जागण भी सार्थक हो जाएगा। ए पो फाटी ने वुओ हवार। जय हो। ए सीढ़ी मोड़ी झीणी राग। खमा, खमा। ए पो फाटी ने वुओ हवार, पो फाटी ने वुओ हवार। ए सीढ़ी मोड़ी झीणी राग। अरे सीढ़ी मोड़ी झीणी राग। रोमा रे। ए हबड़ो रे बायो सीता पुराण। हबड़ो रे बायो सीता पुराण। ए अरे पाप गंगा रो हनोर। अरे पाप गंगा रो समान। रोमा रे। बोलो राजा रामचंद्र भगवान की। सासू जी रे पाय पड़े। सासू तणे वे पाय पड़े। रोमा रे। ए होंबळो रे भाइयो सीता पुराण। होंबळो रे भाइयो सीता पुराण। ए झड़े पाप गंगा रो हनोन। अरे झड़े पाप गंगा रो स्नान। रोमा रे। दम दम सीता मेले सड़े। अरे। और सासू तणे वा पाय पड़े। माता कैकई। अरे। सीता जी रा दोई हाथ पकड़िया। खमा। के हे पापण। अरे। तू मारे पगों रे हाथ मती लगाओ। सीता जी रा रूंगटा खड़ा हो गया। अरे। थर्रावा लागा। अरे। के हे माँ, मैं आपरे केवा सी 14 वरस रो वनवास भुगतियो। भुगतियो। और थे मने पापण कह रिया हो। अरे। माता कैकई कोई बोली रिया। अरे। के हाउजी सुण बुरी बात। अरे के हाउजी सुण बुरी बात। ए मती दियो पगों रे हाथ। अरे मती दियो पगों रे हाथ। थे गिया लंका रे माय। अरे थे गिया लंका रे माय। ए परी करो रोवण री बात। अरे परी करो रोवण री बात। ए पसे दियो पगों रे हाथ। अरे पसे दियो पगों रे हाथ। रोमा रे। ए होंबळो रे भाइयो सीता पुराण। होंबळो रे भाइयो सीता पुराण। ए झड़े पाप गंगा रो स्नान। झड़े पाप गंगा रो स्नान। रोमा रे। जय हो। सीता जी के हाउजी। अरे। एड़ी आप कोई बात कर रिया, मैं तो 14 वरस सूं आई हूँ। खमा। तो के हाउजी सुण बुरी बात। बात। ने मती दियो मारे पगों रे हाथ। क्योंकि थे गिया लंका रे मास। मास। परी करो रावण री बात। बात। ने पसे दियो मारे पगों रे हाथ। क्यों सीता जी थे लंका में? अरे। रावण ने साथे क्यों गया? खमा। अबे इतरी बात तो कहे तो धरती फाट जाए। अरे। वो सीता। खमा। के हे माँ। अरे। यदि मैं रावण ने देख्यो वे। अरे। 2 मिनट बैठ जा बेटा। यदि मैं रावण ने देख्यो वे। अरे। यदि मैं लंका ने देखी वे। खमा। तो उण संसार में जो पापणी स्त्रियां है, हाँ। पापणी लुगाई है, अरे। उणो पाप मने लागे। पापणी स्त्रियों केड़ी बताई सीता जी? अरे। माता बहनों सुणे। जय हो। हो। ए घरां धणी ने बोले गाळ। घरां धणी ने बोले गाळ। ए पापणी स्त्रियों रा लखण है हो। हाँ। कई वेळा देखजो के आदमी यूं बारे तो देखो तो एकदम यूं घाट खाईन मुंडा रे घी सोपड़े। अरे, अरे। घरे जाए के पेळो पेळो वे। अरे। जोर बोलतो है, मेहमान बैठा वे। हाँ। मैं यूं में जतरे वा आवे तो, ए, ओ मीनकी वे ज्यूं पेळो वो। अरे। घरां धणी ने बोले गाळ। अरे घरां धणी ने बोले गाळ। ए टूमे मारे नैनो बाळ। टूमे मारे नैनो बाळ। ए वण भदरा रो लागे पाप। अरे वण पापण रो लागे पाप। रोमा जे। ए हे। ए होंबळो रे बायो सीता पुराण। अरे होंबळो रे बायो सीता पुराण। ए झड़े पाप गंगा रो स्नान। अरे झड़े पाप गंगा रो स्नान। रोमा जे। ए हे। घरां धणी ने बोले गाळ। अरे। ने टूमे मारे नैनो बाळ। कोई मेहमान आवे तो टाबरियों रा भूखा नी रे। अरे। दबीड़ो बाजे के मेहमान तो ना जाए। जय हो। सीता जी के मैं लंका ने देखी वे। अरे। मैं रावण ने देख्यो वे। अरे। तो वण पापणी रो पाप मने परो लागे। माता केकई नी मोने, तो सीता जी वेर सोगन खाई रिया। अरे। केड़ी? जय हो। ए दिन ऊंगा पसे घटी फरे। अरे दिन ऊंगा पसे घटी फरे। लेबुआ रो सुला में धरे। ए लेबुआ रो सुला में धरे। वण पापण रो लागे पाप। अरे वण भद्रा रो लागे पाप। रोमा आजे। ए हंभळो रे भाइयों सीतापुराण। अरे हंभळो रे भाइयों सीतापुराण। ए धरे पाप गंगा रो हनान। अरे धरे पाप गंगा रो स्नान। रोमा आजे। दिन ऊंगा पसे घटी फरे। अरे। अबे घटी तो अणे देखी कोन वे। अरे, अरे। पहला री ए बूढ़ा माता जी कोई घटियों फेरता। फेरता, 4 बजे उठता। अरे। और दिन ऊंगे जतरे पूरा परिवार रो आटो पीसे तैयार करता। अबे घटियों तो ठीक है। हाँ। लेकिन चक्की माथे अरे। आटो पिसावा जाए तो घरवाळो जाए के थे बैठा बैठा कोई करो, अठे माखियों मारो हूँ नी। अरे, अरे। ओ तो काम करो थे ही। जय हो। दिन ऊंगा पसे घटी फरे। फरे। ने वा भद्रा मोड़ी उठे। हाँ। पसे जापा जलडो करे, वायदो काढ़े। हाँ। कसरो निकाले। अरे। आधो घाले मजू रे हेठे। अरे। आधो घाले घटी रे हेठे। अरे। आधो सुला में। अरे। सीता जी के वण पापणी रो पाप मने परो लागे। दिन ऊंगा पसे घटी फरे। फरे। लेबुआ रो सुला में धरे। धरे। अरे वण पापण रो मने लागे पाप। पाप। जय हो। माता केकई कह रही है कि मैं नहीं मान सकूं। जय हो। क्योंकि तू लंका में गी। अरे। और रावण ने हाथे रही। रही। तो सीता जी केवे। जय हो। हो ऊभी नार धवाड़े बाळ। अरे ऊभी नार धवाड़े बाळ। छूटा है माता रा वाल। अरे छूटा है माता रा वाल। वण पापण रो लागे पाप। अरे वण भद्रा रो लागे पाप। रोमा आजे। ए हंभळो रे भाइयों सीतापुराण। हंभळो रे भाइयों सीतापुराण। ए करे पाप गंगा रो स्नान। करे पाप गंगा रो स्नान। रोमा आजे। ए हो। और जय हो। माता बहनों सुणे, लुगाई रे वास्ते सबती बड़ो मंदिर है वो है आपरो पति देव। जय हो। लुगाई रे वास्ते सबती बड़ो धर्म है, अरे। वो है पति सेवा। जय हो। लुगाई रे वास्ते सबती बड़ो उपवास है, अरे। वो है पति सेवा। खमा। आज अबार एक 10-15 वर में एक उपवास, एक व्रत बहुत हाईलाइट हुआ है, आप सुणियो वेला, करवा चौथ। वो 15-20 वरों पहला अतरो दबदबो नी तोड़नो। हाँ। आप देखियो वेला वो सैनणी वे नी सोण वाळी, उण में वे ने चंद्रमा देखे। हाँ। पछे पति देव रो मुंडो देखे। देखे। मूं एक वेळा मद्रास गियोड़ो, घरवाळी रो फोन आयो के आप कदी घरे आओ? मैं क्यों? अरे। के माले काले करवा चौथ है। हाँ। मैं कोई करनो? के सैनणी मुंडो भाळनो थोरो। अरे। अबे साड़णी आडी ने मोडी ने पसे केड़ो मुंडो पाड़णो। अरे। हे मुंडे आवे जर तो माथे ओखियो काढे भाई। अरे, अरे। माता बहनों सुणे, अपरा धर्म में, हिंदू धर्म में, अरे। एक ऋषि हुआ, अत्रि ऋषि। खमा। नाम कोई? अत्रि ऋषि। अत्रि ऋषि, वणारी घरवाली रो नाम तो सती अनसोया। जय हो। सती अनसोया। अरे। अत्रि ऋषि तो भगवान रा भगत था। खमा। वे कई दन समाधि लगावे ने भक्ति में बैठ जाता। अरे। लेकिन अत्रि ऋषि री वा पत्नी था सती अनसोया। खमा। बा आपरा पति देव री सेवा करती। अरे। उणारा पग दबावती। अरे। बा जागता था, उणारे भोजन री व्यवस्था करती। करती। एड़ो सत तोलियो, अरे, कि भगवान इंद्रसन रो इंद्रासन हलकवा लागो। जय हो। इंद्र भगवान कह रे, मृत्यु लोक में सती कुण जागो, जागो। जो मारे सरग भगवान रो सिंहासन डोलण लागो। भगवान विष्णु ने पतो लागो, अरे। भगवान शंकर ने पतो लागो, खमा। और भगवान ब्रह्मा जी महाराज ने पतो लागो, अरे, कि मृत्यु लोक में एड़ी एक सती अनसोया है, अरे। जो पति देव री सेवा करे, करे। उणरो सत भंग नी कीधो, अरे। तो इंद्रासन रो राज वणने देणो पड़ेला। तो भगवान विष्णु, खमा। शंकर भगवान, अरे। और ब्रह्मा जी महाराज तीन ही, अरे। एक साधु रो रूप बणायो। बणायो। माता बहनों सुणजो, साधु रो रूप क्यों बणायो? अरे। कि लक्ष्मी जी, जय हो। पार्वती जी, अरे। और सावंतरी। खमा। ये तीन ही ब्रह्मा विष्णु महेश री राणियों कहवा लागी, अरे। के बा अनसोया अतरो तप करे, करे। जो यूं नी वे के वा कदी मोरे ती ऊपर परी जाए। जाए। इण वास्ते वणनो सत भंग करे ने आवो। ब्रह्मा विष्णु महेश। खमा। संत रूप बणायो। अरे। खवारे मांय झोलियों घाली। अरे। और अत्रि ऋषि जण जगह बैठा वठे आवे ने अलख जगाई, अलख निरंजन, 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 निरंजन। सती अनसोया कुटिया थी बारे आई, हाथ जोड़िया। अरे। पधारो। खमा। संत देवता, संत कठा थी आवां ने? अरे। संत जिन घर जाविए, जहाँ धर्म की सील। सील। अरे सूखा सरवर परसराम, वठे हंस नी बैठे तीर। तीर। खमा। जिन घर भक्ति राम री, अरे। वण घर संत मेहमान। मेहमान। और जठे भक्ति नहीं राम री, अरे। वठे जीवत धूके मसान। सती अनसोया हाथ जोड़िया। अरे। कियो बापजी मांय पधारो। पधारो। कियो सती, मोरे भोजन करणो है। अरे। के भोजन तैयार है। तैयार है। आप बिराजो। अरे। ब्रह्मा विष्णु साधु रो रूप कीधोड़ा बैठा है। बैठा। सती अनसोया फटाफट सब्जी बणाई, रोटी बणाई। बणाई। थाल में परूसी। अरे। कियो बापजी, भोजन जीमो। जीमो। के मैं यूं भोजन नी जीमूं। अरे। तो? तो? आप नगम रूप हो, कपड़ा उतारो। हाँ। कपड़ा खोल, अरे, और नगम रूप में मोरे होमे मोने भोजन जीमावो तो मैं भोजन जीमूं। नीतर नी जीमूं। अरे। सती अनसोया। अरे। विचार कीधो। अरे। कि मैं नगम तो कीकर हो सकूं, स्त्री हूँ। हाँ। और यदि उणने भोजन नी कराऊं नगम वे ने, अरे, तो भोजन नी जीमे तो साधु है, मने श्राप दे दे। खमा। अबे धर्म संकट आई गयो। अरे। सती अनसोया। खमा। रसोड़ा में गई। गई। और हाथ रे मांय जळ लीधो, संकल्प कीधो, खमा, कि हे भगवान, अरे। मैं मारा पति री जो सेवा कीधी है, अरे। बा सेवा तन मन ती हुई वे। हाँ। सेवा रो फळ अगर मने देणो चावो, अरे। तो तीन साधु आया है, हाँ, ए 6-6 महीनों रा टाबर वेणा चाहिए। जय हो। अतरो कहतो ही ब्रह्मा विष्णु महेश तीन तीन 6-6 महीनों रा टाबर हो गया। जय हो। माथे स्यार स्यार आंगळ, भूरी भूरी बाबरी। 6 महीनों रा टाबरिया जाणे देख लो, हावी खड़बूजो वे ज्यूं। अरे, अरे। सती अनसोया के हमें कोई टेंशन नहीं है, भले नागा वेन जीमाओ। अरे, अरे। सती अनसोया खमा। नगम हो गया। खमा। और ब्रह्मा विष्णु महेश ने आपरे हाथों थी भोजन जिमा दियो। जिमा दियो। अबे 6-6 महीना रा टाबरिया घोड़िया में हुआड़िया, सती अनसोया हिंडा देवे। अरे। अत्रि ऋषि री पल खुली। अरे। पूछियो, देवी, टाबर कणना लाया है? हाँ। के सब आपरी कृपा है। जय हो। के मैं तो 6 महीना हूँ समाधि लगायोड़ी है। अरे। के कोई संत आया। हाँ। और वे मारी परीक्षा ले री। अरे। मैं भगवान ती पुकार कीधी है, 6-6 महीनों रा टाबर हो गया। अत्रि ऋषि ध्यान लगायो। अरे। कियो सती। खमा। ए 6-6 महीना रा टाबर नहीं है। अरे। ए कोई साधारण संत नहीं है। नहीं। तो? तो? ए अण सृष्टि रा कर्ता हर्ता। अरे। ब्रह्मा, विष्णु और महेश। महादेव है। जय हो। ये ताकत है पतिव्रता धर्म में। खमा। अगर कोई पति री सेवा करे तो। जय हो। कवि लिखियो। जय हो। सतियों में एक सती अनसोया, धिन पति उपदेश को। 6-6 महीनों रा बालक कर दिया ब्रह्मा विष्णु महेश को। अरे 6-6 महीनों रा बालक कर दिया ब्रह्मा विष्णु महेश को। सतियों में एक सती अनसोया, धिन पति उपदेश को। अरे 6-6 महीनों रा टाबर कर दिया ब्रह्मा विष्णु महेश को। कई दिन वे गया। अरे। बहुत दिन वे गया। अरे। हमें लक्ष्मी जी ने पार्वती जी ने होजे के खोमद कठे गया। अरे, अरे। लक्ष्मी जी पार्वती जी ने पूछियो, अरे। कियो मोरे घरवाला तो आज 3 दिनों घरे ही कोनी। अरे। तो के मो वाला क्यों घरे, नोतियो ही ले गया भेळो भेळो। अरे, अरे। ब्रह्मा री राणी चिंता करवा लागा। खमा। कियो रे मृत्यु लोक में सती अनसोया रो सत लेवा गया था। अरे। ए तीन ही राणियां। अरे। अत्रि ऋषि रे द्वार माथे आया। अरे। और अत्रि ऋषि री घरवाली सती अनसोया ने पूछ्यो के माँ, अरे। मोरा पति देव अठे आया? हाँ। के हाँ आया, घोड़ियां हूता ओळखे ओळखे लो रा आपो आपो। जय हो। लक्ष्मी जी पार्वती जी और आवे ने देखे जी तो 6-6 महीनों रा हेंगों रे एक ही अणियारा। अरे, अरे। मुंडा में दूध धायोड़ो। खमा। हाथ जोड़िया के हे सती। खमा। मैं तो सती हूँ, हाँ। लेकिन तू महासती है, क्योंकि थे आपरा पति देव री सेवा करी है। जय हो। अगर इण प्रकार की कोई पति देव री सेवा करे स्त्री, हाँ। तो वन्ने उपवास, ध्यान, माला, पूजा पाठ कुछ भी करवा री जरूरत नहीं है। उन्हें सारो पुण्य उनमें मिल जाए। जय हो। तो भाई, अरे। हो, ऊभी नार थवाड़े बाल। रे ऊभी नार थवाड़े बाल। सूटा है माता रा वाल। रे सूटा है माता रा वाल। वण पापण रो लागे पाप। वण भद्रा रो लागे पाप। ओ माँ आजे। ए हबड़ो रे भाइयों सीता पुराण। अरे हबड़ो रे भाइयों सीता पुराण। ए झड़े पाप गंगा रो हनान। अरे झड़े पाप गंगा रो स्नान। रोमा दे। ऊभी नार धवाड़े बाल। अरे। वो भी एक पाप है। हाँ। ने सूटा है माता रा बाल। दिन रा तो बराबर ओळियोड़ा राखे। हाँ। कदी सुबह सुबह मौसा माता में बाइयों ऊभी वे जर भाळजो, जाणे कोई मामा जी री ओरण पड़ी वे जी। अरे, अरे। पहला री लुगाइयों देख लो, मातो बांधती। अरे। मातो गूंथावती। अरे। रकड़ी बांधती। अरे। बोर बांधती। अरे। ए हमेरी बाइयों ने केजो के माथा में रकड़ी बांध के, बोर बांध के, नाई बाई ओ एवरेडी बैटरी ओ छाबो वे जी, कुण काढे माथा में? अरे, अरे। कवि लिख्यो के आटो टाटो ने घी रो घड़ो। घड़ो। आटो, अरे। टाटो, हाँ। घी रो घड़ो, घड़ो। ने सूटे लटिए नार। नार। अतरा जो होमा मळे तो पंथी पंथ नवार। अतरा होमा मळे तो मार्ग ही छोड़ देणो। अरे। लेकिन हमें कुण गुतावे भाई? हाँ। और? खमा। अरे ले घड़लो पोणी ने जाय। अरे ले घड़लो पोणी ने जाय। गीत रिझालो गावे नार। गीत रिझालो गावे नार। पण पापण रो लागे पाप। पण भद्रा रो लागे है पाप। रोमा आजे। ए हबड़ो रे भाइयों सीता पुराण। हबड़ो रे भाइयों सीता पुराण। झड़े पाप गंगा रो हनान। झड़े पाप गंगा रो स्नान। रोमा। ले घड़लो पाणी ने जाय। जाय। अबार पाणी होणी लावा रो तो सिस्टम बंद है। घर घर में नळ लागोड़ा है। अरे। पणेरा पणेरा में नळ लागोड़ा है। अरे। ने अबे देसावरों तो बेड रे माथे नळ लागोड़ो। तर लागे मूंडो ऊंचो करतो नळी मूंडा में घाली, खोसियो के बा पाणी पीधो। जय हो। पेला री टेम में माता बहनों पाणी लेवा ने जाती, माथा माथे घड़ो, हाथ में अंगूठी वे, वींटी वे, हाँ। और घड़ा रे माथे घाई लिए न पछे रीझाळो गीत गावे, आप कदी हुणियो भी वेला। हाँ। याद पिया की आने लगी, ये भीगी भीगी रातों। धर्म रो मार्ग वे नी, पाणी लेवा नी जाए कोई, कदी कीड़ियों ने सुगो देवा जाओ, कबूतरों ने सुगो देवा जाओ, अरे। सब्जी लेवा जाओ, वो जो धर्म रो रस्तो है, अरे। उण समय हमेशा भगवान रो सुमरण करणो चाहिए। जय हो। और जय हो। ए ले सरवी ने धोवा जाए, ले सरवी ने धोवा जाए, ठोकर देने गऊ उठाए, ठोकर देने गऊ उठाए। ए वण भद्रा रो लागे पाप, अरे वण पापण रो लागे पाप। रोमा आजे। ए हबड़ो बायो सीता पुराण। हबड़ो रे बायो सीता पुराण। ए धरे पाप गंगा रो हनान। धरे पाप गंगा रो स्नान। रोमा आजे। सभी लोग दोनों हाथ उठाकर बोले राजा रामचंद्र भगवान की जय हो। बोलो श्री विष्णु भगवान की जय हो।